अले थ्व मैत्री भावना, मला, मैत्री भावना छु हे वया फाइदा। थ्व सर्टकट या झी थौंया विषय चाहिँ अशुभ भावना जुल। मैत्री भावना द्वेष चाहिँ पिहां वइ मखु का। झीसं उखुन्हु भजनय् छु वः? खिति तुइकी, मला। मनया खिति तुइकी, ज्ञानय् मत च्याकी धाःपति। मनया खिति धयागु थें थ्व लोभ, द्वेष, राग, थथे ग्याःपति इत्यादि मखु मखु भावना याः। न्हापा आः मग्याः, न्हापा ग्याः धयागु छु ले धायेबलय् खिति तुला वन का। न्हापा ग्याःगु भावना मदया वन का। आः मग्याःगु भावना दया वल का। अथे थें तुं झीसं त्वःते मफु झीया लोभ भावना दयाच्वनी का। लोभ भावना, द्वेष भावना झीसं आः थथे थन जक द्वेष भावना झीत पिहां मवः का। तर अन परिस्थिति छुं अन हुलय् अथे लाइबलय् छेँय् परिवारय् छुं चिज धाःगु खँय् व द्वेष पिहां फु का। आः व झीसं यायां प्र्याक्टिस यायां यायां व वल धाःसा जिके द्वेष पिहां वल धकाः होस यायां वने फत धाःसा लिपा द्वेष पिहां वये नं मदयावनी का। अले व हे द्वेषं झीत बांमलाःगु गति लाकी। अले व द्वेषं यानाः बांमलाःगु गति लाइ धाःबलय् झीपिं रक्षा मजुल नि। अले रक्षा जुइकेत छु यायेमाल? मैत्री भावना दय्काच्वनेमाल। दक्वसित, दक्व प्राणीपिन्त हे झी याकः काय्‌यात थें याकः काय्‌यात गथे बिचाः यानागु खः, अथे हे बिचाः, वया कल्याण जुइमा, भिं जुइमा, सयेमा, दयेमा धकाः झीसं भावना याये फत धाःसा झीत अन छुं नं अन बांमलाःगु द्वेष भाव धयागु हे वइ मखु का। द्वेष भाव धयागु हे मवइबलय् झी अन्तिमय् प्राण त्याग यायेगु टाइमय् नं छुं हे अनपति द्वेष भाव धयागु वइत लं हे मन्त नि, मौका हे मन्त नि। व द्वेष भाव मदय्क झीपिं वने फत धाःसा थ्व एकदम बांलाःगुपति सुगति लाइ का। निर्वाण तक नं जुइ फु का, द्वेष भावत हे झीपिं मदय्का वने फत धाःसा। आः व राग द्वेष स्वंगुलिं हे मदय्के माःगु जूगुलिं नं झीपिं व निर्वाणय् वनेत गुलें द्वेष मरु जुइ फु, गुलें राग मरु जुइ फु, अवस्था अथे जुइ फु का, झीगु प्र्याक्टिस अनुसारं। अथे जुयाः थ्व मैत्री भावना झीके व द्वेष भाव पिहां वइ मखु जुल। आः गुलिं गुलिं मनूत अथे दुने तं पिकाइ मखुपिं, न्ह्यागु धाःसां व सह यानाच्वनीपिं, सह याये जक मखु, व तं धयागु हे मरु का। अज्याःपिं नं मनूत दुने। अज्याःपिन्त न्ह्यागु हे वातावरण वःसां अथे तं हे पिमकासे नं व सिनावनी का। अथे जुयाः अन्तिमय् तयारीया लागि नं झीत व मैत्री भावना माः, झी थथे म्वानाच्वनेत नं माः का मैत्री भावना धयागु। झीगु दैनिक जीवनय् नं मैत्री भावना मन्त धाःबलय् व द्वेष भाव पिहां वयाः झीत व प्रेसर थें, प्रेसर हे बढे जुइ धाः इत्यादि व मचाय्क झीसं वयाच्वनी का व। उकिं यानाः झीगु ख्वाःया रूप हे चेन्ज, व फरक जुइ, रंग हे फरक जुइ, अज्याःपति मैत्री भावना मन्त ला अज्याः जुइ का। मैत्री भावना दत ला वया श्वास प्रश्वासया ब्यालेन्स हे एकदम नर्मल जुयाः व रोग हे कम जुइ का। रंग व शरीर हे चेन्ज याइ का उकिं मैत्री भावना यानाः। वया अनुशंसा यक्व दु का। बुद्धानुस्मृति का मला। बुद्धानुस्मृति चाहिँ व झीपिं मेमे आलम्बनय् लाइ मखु का उकिं यानाः। बुद्धया लुमंकीबलय् बुद्धया गुण, बुद्धया ज्ञान इपिं दक्वं लुमना जुल नि। आः अथे मजुसे झीगु व्यवहारय् छेँय् न्हिच्छि न्हिच्छि व छेँय् अक्सर अथे जुयाच्वनी नि। व जा नये सिधल ला गन वने गन वने, न्ह्यः मवने, क्वथाय् वल, टिभी चाय्कल, रेसलिङ स्वये मास्ति वल, मखु ला प्याखं स्वये मास्ति वल, म्ये न्यने मास्ति वल, अथे यानाः भावना अभ्यास चाहिँ उके जुयाच्वनी। न्हि न्हि हे उके अभ्यास जुयाच्वनीबलय् झीगु मेमोरी, झीगु मनय् नं अज्याः अज्याः जक व ज्ञान जायाच्वनी का। अज्ञान रूपी ज्ञान, मखु ला, अज्याः अज्ञान जायाच्वनी का। अले व जायाच्वनीबलय् झीगु भावना नं वया विषय, वया खँय् जक वइ का। लास्टय् प्राण त्याग यायेगु टाइमय् नं वयापति अभ्यास वया जुल नि। जुइबलय् वया खँ जक वइ, वया ल्वापुया खँ, ल्वाः, बांलाः, अज्याःपति जक खँ वइ का। आः उकिया सट्टा झीसं बुद्धानुस्मृति, बुद्धयात भावना यायेबलय् अन व बाहेक मेगु बांलाः ज्ञान बाहेक उकी दुने छु वइ? छुं हे वइ मखु नि मला। अथे जुयाः बुद्ध बाहेक झीसं मेगु अन्तिमय् लुमंका वनेमाःगु, लुमंके फइगु चिज, लुमंके बहःगु चिज सुं लुमंकेगु दु ला? बुद्ध थें ला झी मां नं मजू, बौ नं मजू। मला। पासापिं, मेपिं मेपिं सुं हे व भर मरु नि। बुद्ध लुमना, बुद्धया ज्ञान लुमना हे, अले ज्ञानं हे झीत ला जस्तै थ्व हे का, थ्व हे प्यंगू ज्ञान, आरक्ष ज्ञान धइगु नं बुद्धं बियातःगु ज्ञान जुल नि। आः थ्व बुद्धया वसपोलया ज्ञानत ला झीसं अन्तिमय् बुद्धयात लुमंकाः ला इपिं प्यंगू ज्ञानं लुमना यन। अले तिनि झीपिं आः मेमेगु याये मज्यू नि, झीसं आः जिं थ्व भावना याये माल, जिं थुत चाय्के माल धकाः व बुद्धानुस्मृतिं व मैत्री भावना नं लुमंका हे, अशुभ भावना नं लुमंका हे, व ज्ञान ला उकिं तिनि साला यंकी नि।